विशाल बरबटे यांनी आरोप केलेले आहे की काँग्रेसला नेते जे आहे ते प्रचार करतो चला चला रामटेक रामटेक आम्ही तिथून माहिती मागवली आहे त्यानंतर जे काही असेल त्याला माहितीच्याच बाजूनी सगळ्या म्हणजे माहितीच्या विरोधात त्या ठिकाणी कॅम्पेन व्हावं आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून यावे ही भूमिका आमची आहे आणि त्या ठिकाणी चौकशी करूनच मग नंतरच आपल्याला प्रतिक्रिया देता येईल कल आदित्यनाथ महाराष्ट्र के दौरे उन्होंने रहे कि अगर बटोगे तो बटोगे उन्होंने कहा है कि अगर हम बटेंगे तो गणेश उत्सव के दौरान पत्थरबाजी होगी लैंड जिहाद होगा और कई गंभीर परिस्थिति को हिंदू को गुजरना पड़ेगा उनके बयान को तो किस तरीके से तो दे देखो दे दे। दे। यूपी में ही अपनी राजनीति रखे योगी जी महाराष्ट्र में ये शव फूल अंबेडकर का महाराष्ट्र है छत्रपति शिवाजी महाराज की विचारधारा का महाराष्ट्र है महाराष्ट्र में इस तरह की गंदी राजनीति नहीं होती लेकिन आपके सरकार में जो अभी सरकार है महाराष्ट्र में इसमें ही कभी उर्स पे आ, हमला किया जाता है गणेश जी में हमला किया जाता है इन्हीं के लोग करते हैं और यही उसकी जड़ है और राजनीति हिंदू मुसलमान के ऊपर जो करने की कोशिश नरेंद्र मोदी जी और योगी जी और अमित शाह जी कर रहे हैं और फडनवीस कर रहे हैं इन्हें रोक देना चाहिए महाराष्ट्र के किसानों का इशू महत्व का है महंगाई पे उनमें बात करना चाहिए महंगाई का मे भी बात नहीं करते ये लोग तो इस इशू पे बात करना चाहिए लेकिन और जो भ्रष्टाचार जिस तरह से महाराष्ट्र में एक नाथ सिंधे और देवेंद्र फडणवीस के सरकार ने जो किया है उसके ऊपर इन लोगों ने बात करना चाहिए महाराष्ट्र को कर्जे में डुबाने का पाप इन लोगों ने किया है शिवाजी महाराज के प्रतिमा में कमीशन खाने का, का काम इन लोगों ने किया है और महाराज के इंडस्ट्रीज पूरी की पूरी गुजरात में भेजने का, का काम इन लोगों ने किया है उसके बारे में योगी और मोदी जी ने बात करना चाहिए ना कि हिंदू मुसलमान के ऊपर बात करना चाहिए अगर इनको करना है तो नवाब मलिक के बारे में इन लोगों ने यहाँ पर महाराष्ट्र के और देश की जनता को बताना है इनका जो आ, पावर जी हाथ जो चल रहा है कि कल कल दाऊद भी इनके पार्टी से खड़ा होगा सत्ता के लिए तो ये तैयार हो जाएंगे जिसका दाऊद से संबंध था पैसे के व्यवहार जिनने किए इन्हीं लोगों ने उसको सत्रह महीने की जेल दी नवाब मलिक को वो इनका महायुति का कैंडिडेट है और यहाँ आके वो लोग बटेंगे तो कटेंगे बात करते महाराज के प्रश्न में बात करो ये कोई देश का चुनाव नहीं है लेकिन आखिर महाराष्ट्र में जिस तरह से गंदगी फैलाने का काम ये लोग कर रहे हैं कदापि महाराष्ट्र की जनता एक्सेप्ट नहीं करेंगे और महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सरकार आएगी भाजपी विरोधी है शतक विरोधी शायद करना नहीं पी महाराष्ट्र श्वासित करते सोयाबीन असेल धान असेल कापूस असेल कांदा असेल या सगळ्या आणि सगळ्या पिकाला आणि दुधाला एम एस पी पेक्षा जास्त भाव देण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीची राहील आणि म्हणून कोणीही आत्महत्या करू नका तुम्हाला न्याय देण्याची भूमिका ही आमची राहणार हा विश्वास मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला देतोय उद्धव ठाकरे त्यावेळेस मुंबईची संपत्ती बिहार आणि युपी आणि दिल्लीला नेण्यात नेण्यात चर्चा नाही आता गुजरातचं नाव घ्या ना म्हणा इतिहासात जाण्यापेक्षा मग चौकशी काय नाही केली आतापर्यंत केंद्रात दहा वर्षाचं तुमचं सरकार राहिलं ना आणि आताही आहे काँग्रेसनी अगर बिहार आणि उत्तर प्रदेशला पाठवलं असेल तर त्याला चौकशी करावं गुजरातला आता काय चाललेलं आहे महाराष्ट्राच्या जनतेला कळत आहे ना ज्या गोष्टी झालेल्या आहेत हे दहा लाख कोटीच्या वरचे उद्योग महाराष्ट्रातून गुजरात मध्ये पाठवलेत जवळपास दहा लाख युवकांना आम्ही नोकऱ्या देऊ शकलो असतो महाराष्ट्रात आणि सगळे उद्योग गुजरातला पाठवले आणि गुजरातचं पाप इकडे तिकडे फिरवण्यासाठी गुजरातचे नेते महाराष्ट्रात येऊन युपी आणि बिहारचं नाव घेत हो असतील हे खऱ्या अर्थानं त्यांच्या या बुद्धिमत्तेचा खऱ्या अर्थानं आता क्यू याला लागलेली आहे महाराष्ट्राच्या जनतेला उद्धव ठाकरे अभिनंदन देवेंद्र आता अखेरी जे निवडणूक निर्माण जे काही असतील त्याप्रमाणे चौकशा होतच राहतात त्याच्यावर मला वाटतं की राजकारण होऊ शकत नाही पण मला असं वाटतं की शेतकऱ्यांचे प्रश्न बेरोजगारांचे प्रश्न गरिबांचे प्रश्न हे आमच्यासाठी महत्वाचे आणि काँग्रेस पक्ष या प्रश्नाकडेच लक्ष केंद्रित करून या काम कांग्रेस पक्ष करते हैं देश भर में जो बुलडोजर का एक्शन होता है सुप्रीम कोर्ट ने कहा है कि सरकारी मशीनरी का दुरुपयोग नहीं होना चाहिए ये जो नरेंद्र मोदी की सरकार आने के बाद जो डर की राजनीति जो शुरू हुई ईडी सीबीआई वैसे कुछ राज्यों में बुलडोजर की राजनीति शुरू हुई और डर फैदा करने का जो काम शुरू किया है सत्ता का दुरुपयोग जो लोग करते हैं उसको सुप्रीम कोर्ट ने आज जो फटकार लगाई उसका हम स्वागत करते हैं आज पार्टी ऑफ इंडिया महाविकास आघाड़ी